दाई, बड़ मामा फोन करत हे दाई। उठा ना वो, का बोलत हे? हाँ मामा। हाँ भांची, सब बने बने? हाँ, सब बने बने मामा, तैं बता। सुन ना भांची, राहुल ला भेज तो, मैं स्टेशन पहुँच गया हूँ। घर आत हस मामा? हाँ भांची, तोर मामा आज घर आने वाला है। हाँ ले, ठीक है, भेजत हँव। हाँ मामा। कार धर के भेजबे, ठीक है? हाँ, कार भेजही एकर बर। सारा बड़ घाम बढ़ गे रे। आहा, सारा गाड़ी में आथे रे। हाँ मनीष भाई। चल तो भाई, मोला घर छोड़ दे यार, बड़ धूप है यार, चल तो। अरे वो काम, थोड़ा काम है यार, तान चलबो। हाँ ले चल, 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 चल। चल। आ ले यार, तोर ओ दिन के 100 रुपया। दे यार। ये कोन हरे यार? ये मोर गांव के संगवारी तो हरे यार। भारी सूट बूट में दिखत हे, बरात उरात जात हे का? ओ का हे ना, आज ये दिल्ली ले आए हे। अउ अमीर आदमी मन के चोचला त जानत तो हस यार, तैं अउ का बोलंव तोला। बढ़िया यार, हमू ला कुछ कहीं बता देते। ये रात दिन लूडो के चक्कर में ना बर्बाद हो गए हन। हमू मन कोट वोट पहन लेते। ओ यार। Good morning my dear friends. My dear friends, 90% आदमी ये दुनिया ला देखे बर आथे, लेकिन सिर्फ 10% आदमी ये दुनिया ला दिखाए बर आथे। अच्छा। दाढ़ी आने से पहले अगर तुम्हारे घर में एक अच्छा गाड़ी नहीं आई, तो मोर नाम बदल दूं माय डियर फ्रेंड्स। करना कुछ नहीं है, मात्र कंपनी में जुड़ना है और बस तीन झन ला जोड़ना है। बोलो यस या नो? यस। साला चोदू बनाथे। इधर ले कंपनी वाला हमारा ठगे वाला। नहीं ठगा भैया, बता रहा भैया, मार दो। सारा छाती छाती लात मारे, तुम्हारा पावर है सारा गांव में रे। हाँ राहुल। हाँ मनीष भाई। दिलेश। हाँ मनीष भाई। हाँ लक्की। हाँ भाई। अरुण। हाँ। अरे तुमन जल्दी अड्डा पहुंचो यार। बता यार, काबर बलाए हस? अरे बता रे जी, काबर बुलाए हस? अब बोलबे कुछु? अरे चला भाई, चला रे। कहाँ थे कहीं? यार आज फिर झगड़ा हो गया भाई दीदी संग यार। कैसे? का बताओ भाई। ए भांची, जा पानी लाबे। तोर जांगर टूट गे का मामा? जा खुद ला के पी ले। कैसे अजीब बात करथस भांची तैं हा? काबर चिल्लावत हा तुमन रे? अरे देख ना, पानी मंगात हँव, पानी नहीं लात, ला तो दीदी पानी वो। चुप रे, खुद आके पी ले। अरे कैसे तुमन एक ठो बात नहीं माने वो? हाँ, कमा के धराए हस ना पैसा के गड्डी, तोर बात ला मानबो। नहीं खाँव मैं भात ला। मत खा जा। जात हँव भाई के घर ला छोड़ के मैं। तो कोन रोके हे रे, जा ना। चल ठीक है, फोन मत लगाहूँ मैं, जात हँव मैं। ऐसे मोर कहानी यार, 4 घंटा बिना खाए मेर बैठे हँव यार तब के। तो दीदी के फोन नहीं आइस यार? अरे ओकरेच फोन के अगोरा करत हँव यार। अरे अब कोन फोन लगात हे यार? दीदी फोन हे यार। आय, दीदी फोन। हेलो। अरे अच्छा धरू रे, आज तो बात नहीं करन। हाँ। अरे आ जा रे मनीष, अब नहीं चिल्लावँव, भात खा लेबे रे। हेलो, अरे बात तो कर ले रे, नहीं चिल्लावँव। हेलो, हेलो, तैं नहीं आत हस ना? ले ठीक हे, मत आ। कहूँ आ गेस ना, तोर हाथ को तोड़ के रख देहूँ। मर रे सारा, तू मर रे। जय बुमरा भगवान। Happy Holi, happy Holi, happy Holi. Happy Holi दाई। दाई, मामा कहाँ हे? वो घर में सूते हे, जा। हैप्पी होली मामा। ए, रुक, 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 उही मेर रुक भांची। अरे, आज के दिन नहीं रोकन मामा, हैप्पी होली। ए, रुक, तोला मोर कसम हे भांची, रंग गुलाल लगाबे त, हाँ। ठीक, रहन दे भैया, हमर रंग गुलाल बाची। कहाँ हे भांची तोर मामा ह वो? ओ कुरिया में सूते जा। से भन भन आथे रे। ए, रुक, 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 रुक। बुरा न मानो होली है। ए, रुक, रुक, रुक। तुमन ला मोर कसम हे, अगर तुमन एक कनी भी मोला रंग लगाहू तो। तिहार बहार के तोला रंग नहीं लगाबो यार। अरे भाई, मैं का बताऊं यार, मोला डॉक्टर मना करे भाई रंग गुलाल से यार। ये दे रखे हाँ। अरे यार, नहीं पी सकों ना यार, तुमन नहीं समझत हा भाई, डॉक्टर मना करे हे यार। चला रे भैया, ला रहन दे रे, दारू गरम होवत हे। अरे। का करत हस मोर जानू? बस तोरे अगोरा करत हों जी, कब ते आबे अउ कब मोला रंग लगाबे। त अभी तक तोला कोई रंग नहीं लगा हे? अरे पगली, तोर मोर पहला प्यार के पहला होली हे, सबसे पहले रंग तो तोरे हाथ से लगाहूँ ना। तो फिर आ जा पुराना वाले अड्डा में। हाँ, मैं आत हूँ, आत हूँ। मोर जिंदगी के पहला प्यार के पहला होली मुबारक हो मोर जान। तहूँ ला जी। अरे यार। कोन हे? अरे, माँ के फोन आथे। उठा फोन ला। हैं? उठा फोन ला। हाँ, हाँ, उठात हूँ। स्पीकर में कर। हैं? स्पीकर में कर। करत हूँ। जानू, के बजे आबे? मैं तरिया पार म अगोरत हों रंग धर के। बेबी, तोर आवाज नहीं आथे। अरे तो चल तो। मार, मार थाली। अगर तोर मोर प्यार सच्चा होही ना, तो आज ये थाली भी I love you बोलही। दादा, फूल के दादी कर। हेलो, हो गे तैयार यार? अरे कब के हो गेन यार तैयार, कतेक टाइम आही तोर बस? निकल गे बस भाई, बस पहुंचने वाला होही। हमर बर जगह हवय न भाई, सीट? नहीं त हमन ला खड़े खड़े नहीं पोसाही, नहीं जाना हमन। अरे हेवय, ते टेंशन का लेथस, मैं तो हूँ। अउ हमर ब्रांड हवय कि नहीं हे? अरे सब ब्रांड हे, ते टेंशन का लेथस, मैं तो हूँ। चल हवय कहा चल। छोटी कस दिखथे का रे? अरे छोटी तो हरे का? बे, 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 बे। त परसों हमर शादी हवे, का तैयारी करे? कोन टूरा करा बैठे हो रे? मनीष करा, खोलो, खोलो। मोर तो तैयारी हो गे जी पूरा, तैं बता। मम्मा, तोर फोन आवत हे। हाँ? स्पीकर में कर दे भाजी, का करा रे? हाँ मनीष भाई। हाँ राहुल भाई। तोर सेटिंग कोन दूसरा टूरा करा बैठे यार? दादा। ये तो तू चल बे सारा, कुछ भी बोलथस बे। भगवान कसम भाई बैठे यार। मैं तो पतियाबे नहीं करों। भेजत हूँ व्हाट्सएप में, देखबे ओखर फोटो ला। हाँ, हाँ, भेज, भेज, भेज। देख, देख भेजे। ये दादा, अबे वो काय करत हे मेर बे? नहीं जानन भाई, कोन दूसरा टूरा करा बैठे यार। हेलो। कहाँ हस ते हा? घर में हाँ। झूठ बोलथस? हाँ, मैं झूठ बोलहूँ। काबर झूठ बोलबे? मैं तो तोला बोल चुके ना कि तोर मोर रिश्ता खतम हो चुके करके। देख, बहुत गलत करस, बतात हँव मैं, बहुत पछताबे ते हा बाद में। शादी मैं करहूँ, तोला जो करना है कर लेबे तैं हा, रखत हँव फोन ला। रुक रे। हाँ मनीष भाई। लड़की दिखत हे? दिखत हे। वो लड़का ला फेंक के ना, लड़की ला उठा के सीधा पुराना वाला मंदिर में ला तो। चला रे। अरे छोड़ मोला, छोड़ ना, छोड़ मोला, छोड़ ना, छोड़, छोड़ का दो ना। ए! चुपचाप रही। तैं मोर साथ बहुत गलत करत हस मनीष, तैं अइसे मत कर मोर साथ। अच्छा, तैं मोला छोड़ के दूसरा लड़का साथ शादी करत रहेस, तेन बहुत अच्छा काम करत रहेस। तैं अइसे मत कर मोर साथ। तैं मोर नहीं होएस ना, तो तोला ककरो नहीं होन दँव। ए, धर रे, अच्छा से रे। छोड़ ना, छोड़। आशीर्वाद दे बाबू। नवा नवा डौकी नहीं मारा बाबू। अबे धर ले, टूरी ल बे, माँ कसम, ओकर दाई जानी त हगत ले छारी हमन ला। पहिली नहा तो लेतेस ममा, तेकर बाद भात ला खातेस। अरे कर, रात भर के नहीं खाय भाजी, चुपचाप खान दे मोला, ते अपन काम कर। जल्दी खा के बर्तन ला धो देबे ममा, मैं स्कूल जाहूँ। अरे नहीं धोत रहूँ भाजी मैं, दीदी आही तो धो दिही। अरे तोर दीदी तोला बखान डारही, चुपचाप खा के धो देबे। अइसने बात करथे भाजी बड़े से। त तहूँ अपन जूठा बर्तन ला दीदी करा धोवाबे ममा। का होगे, धो दिही त? मैं नहीं जानव ममा, मोला दाई ह जतना ला बोले रहिस हे ओतना ला बोल दे हँव। अउ हाँ, ए भी बोले हे, अगर तोर ममा बर्तन ला नहीं धोही ना, त छुट्टी के बेरा बेसरम के लकड़ी लाबे बोले हे। अरे, मैं मजाक करत रहेंव भांची, मोर जूठा बर्तन ला मैं नहीं धोंव, कोन धोही? मत बताबे दीदी ला। लेवा सब धोए भाई, हाँ भांची। अउ कढ़ाई बांगा ला घलो धो देबे। सारा घर में कोई इज्जते नहीं रे, टूरा ह बर्तन साफ करे लगत हे। का कहेस? अउ का कहत हँव, ठीक तो कहत हँव, टूरा ल बर्तन धोवात हँव, शोभा देवत हे। रुक, आवत हँव तोर बर। हाँ, आज शोभा देवत हे मनीष। हे भगवान। ये ले, ये ले। वाह, ममा, ते तो ऐश्वर्या राय कस दिखत हस। अनार के आ, अनार के आ, आम के आ, आम के आ, इमली की, इमली की, इके ई, इके ई, उल्लू कू, उल्लू कू, उनके ऊ। उनके ऊ। रुक भांची, काकर फोन आथे रे? अरे बाबू। हाँ बाबू। तोर बाबू जात हे मरे बर। हैं? अउ का ए करत हवस तैं, हाँ? तैं अपन घर म अपन दीदी ला नहीं बताबे ना हम दोनों के बारे म, त सीधा मैं अपन घर वाला मन के बात मानहूँ अउ सीधा मंगलू से ही शादी करहूँ। अरे अइसे कइसे तैं मंगलू करा शादी कर लेबे यार, हैं? तो रोज चाट गुपचुप समोसा खवाए तेन फालतू हे, हैं? वो सारा मंगलू तोर 2 रुपए के चॉकलेट नहीं खवा सके, तैं ओकर संग बिहाव करबे? हाँ, मैं करहूँ मंगलू करा बिहाव। अरे? तोला मैं शाम कन के समय देत हँव, तैं शाम कन मोला खच्चित बता देबे, फोन ला रखत हँव। हेलो, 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 रुक, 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 रुक। मोला एको दिन चाट, मोमो, समोसा खवाएस ममा? अरे तोर अलग दुख हे भांची, चुप तो अभी तैं ह। त तोला का होगे ममा अभी? अरे का बताओं भांची, कहूँ मोर झबली के बारे में दीदी करा बात नहीं करूँ ना, तो झबली टूरी मंगलू करा शादी कर ली। अरे तो नेकी अउ पूछ पूछ में देरी काबर करत हस ममा, जाके दाई बता। अरे नहीं बता सकत हों, तभे तो अतका दिन होगे भांची। ते डर्राथस ममा? अरे नहीं डर्राओं भांची। का ममा, मैं तोला शेर ममा समझत रहेंव, लेकिन ते तो मुसवा निकले। अरे कैसे बात करथस भांची, मैं कोनो नहीं डर्राओं। अतेक टुरु लो करथस, त जाके दाई बता न ममा। आज तो कैसनो करके दीदी ला बता के रहूं कि मोला लव मैरिज करना है। दीदी मोला लव मैरिज करना है, दीदी मोला लव मैरिज करना है। यस। शाबाश ममा। आशीर्वाद दे भांची। विजयी भव। हे दीदी। का होगे रे? मोला लेटरिन लागत हे। त कहीं में कर दे रे, जा, जा, जा। अरे जा रे, बड़ा शेरा बने जात रहिसे, लेड़ा निकल गे। अरे जा तो वो सुबह कन के बर्तन पड़े हे, ओला धो देबे। अरे बाद में धोहां ना दाई, बर्तन में थोड़ी भागत हे। भारी कैसी असन जबान चलाथस ते हवा, जतना बोले हों ओतना करे कर, जा चुपचाप। तुम्हर रात दिन के चिल्लई म ना दाई, एक आध दिन ना घर छोड़ के भागहां मैं हा। हाँ, तहाँ रहिबे स्टेशन में, चोर मन लेगी ना तब पता चली, जा धोबे चुपचाप। जा तो भई गे। कहाँ कहाँ ले टूरी जनम मिल गे हे रे, रात दिन खाना बना, कपड़ा धो, इही बुता हो गे। मुंह ला कम चलाओ, हाथ ला जल्दी जल्दी चलाओ, ओती कपड़ा घलो माढ़े। हाँ, मोला मार डाल दाई ते हवा। जा तो दूसर टूरी मन ला देखबे, दिन रात घूमत होही, मोला तो घरे के काम में फुर्सत नहीं मिला है। जात ममा तो संगवारी बर्तन लेगे, ओला लाबे धो दूँ। अरे अभी कहाँ ओला खोजत रहूँ भांची, कति कति घूमे बर गे होही, बाद में लाहूँ, ठीक है? अरे अभी ला ले ममा, धो दूँ, बार बार नहीं बैठों मैं बर्तन धोए बर। अरे वो अपन नानी गाँव गे भांची, ओला 4-5 घंटा लगे आवत, अभी 4-5 घंटा फुर्सत हे तोर करा। हाँ। ले ठीक है ममा। हाँ दादा, पूरा काम हो गया, अब जाके लूडो खेलहूँ। वो भकला अभी आके भांची धो देबे, ठीक है? ममा, मैं तोला पहले ही बोले रहे हूँ बर्तन ला ला दे कहिके। अब बर्तन धोए के बाद जूठा बर्तन ला लाबे तो कोई भी लड़की गुस्सा तो आही ना ममा। अब उठ भी जा न ममा, अतना जोर से भी नहीं मारे हों तोला। देखा तो सेम रात को कैसे झूठ होता। यहाँ पर टंगिया खपटेस तक निपोर ला पाछू में। आज मैं टूट में लूडो खेले जात हूँ। चल बे, तो भुंजाए के बेरा हो गया, मोला अंते ड्यूटी में जाना है।